नमस्कार संगवारी हो, पीटी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, उम्मीद करत हूँ आप मन बहुत अच्छा अउ स्वस्थ हो। संगवारी हो, अभी हमन जात हन सैलून। सुसु कर दिए बेटा? अरे दादा रे, अब पैंट ला चघास? हाँ। बता, बोल, नमस्कार बोल। नमस्कार। हाँ। कैसे हो आप सब? कैसे हो? गुड मॉर्निंग बोल। गुड मॉर्निंग बोल। गुड मॉर्निंग बोल। कैसे हो? कैसे हो संगवारी हो, बोल तो। संगवारी हो, तो हमन निकल गए हैं, अभी बाल कटाए बर जात हन। संगवारी हो, अभी हमर घर से निकले हन, घर से बहुत दूर है अभी। दादू, हाँ? कहाँ जात हन बेटा? बाल कटाए बर? चुन्नी। चुंदी कटाए बर? हाँ। बाल बोल। बाल। संगवारी हो, तो अभी हमन कुछ देर में पहुँचने वाला हन सैलून। बने रहो ब्लॉग में संगवारी हो। संगवारी हो, तो फाइनली हमन पहुँच गए हन सैलून। और ये दादू के अभी बाल मनीष कुमार सेन के सैलून में। संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, अभी जब तक कटिंग करत हे। संगवारी, तो फाइनली कटिंग हो गए, दादू के बाल कट गए बहुत अच्छा। संगवारी, तो फाइनली हमन घर निकलथन। और ये अभी हमन चौक में हन, बाजार चौक में। ए तरफ कुछ कार्यक्रम होत हे संगवारी हो, तो बने रहो ब्लॉग में। मैं घर जाके, हाँ, हाँ बेटा, हाँ, हाँ, हाँ। बाजा बजा बेटा। हाँ। संगवारी हो, तो फाइनली हमन पहुँच गए हन घर बाल कटा के। और ये दादू, देखा बेटा, हमर दादू के बाल कटिंग स्पेशल होय ना बेटा। हाँ, बता, स्पेशल बाल कटिंग करे हंव, बता। हाँ, बाल कटिंग हुआ है। साफ कर दे अच्छे से। ये देख, देख, गला कर। हाथ है ना। संगवारी हो, तो आज के लिए अतका ही संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। अभी तक चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो, और बेल आइकन ला घलो दबा दो, ताकि आने वाला नोटिफिकेशन आप मन ला जल्दी से जल्दी मिल सके। तब तक के लिए नमस्कार।